राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम जीजी। एक कहाणी सुणाऊंगी, कलयुगी भाभी। आके भाभी भी देख अपणा किसा रूप दिखावैगी कहाणी। ये भाभी तो दिखाया ही करैं। तो जीजी, एक बुढ़िया का एक बेटा था, अर बेटा मतलब वो बेटे का एक लड़का हो गया, बुढ़िया गई मर। तो पोता अच्छा बड़ा हो गया उनका बेटा, तो के कह, अक राम म्हारै तै एक कन्या दे दे। हैं, तो मैं पांच बामण जिमाऊं। बोल्या, देहळ भी कवारी ना रहे। हाँ। अर कन्या तो अपणै होणी चाहिए, दोनों बीर मर्द बतलावैं। हाँ, घर में कन्या भी। हाँ, छोरा अच्छा 7-8 साल तक पाछै कन्या भी होगी। के प्यार तो राखै, अर उसकै था दमा का रोग, उनके पापा को, छोरी, हाँ। बालकां के पापा को, हाँ, हाँ। तो वा कन्या जीजी की माँ के राजी रहती, बोली, देख्या अपणी किसी सुण ली। हाँ। कन्या भी दे दी, बेटा भी हो गया, दोनों के राजी रहते। बोल्या, देखिए, न्यू ब्याहवांगे, न्यू करांगे, न्यू करांगे, सारी हाण भाई खुशहाल सा परिवार हो गया, दो बालक हो गए। हाँ। फिर छोरा लाग गया कंपनी में, हाँ। तो बाबू मर गया, उनका वो रोग था। हाँ। वा माँ भी खाट पकड़ गई, अक मेरा तो बालकां न्यू इसा राख्या करता, इब के रहा होगा। बेटा भी नादान सै, नौकरी तले मिल गई। अर क्यों भाई, पहाड़ तो टूटे जा सै, क्यूकर के ब्याहूंगी, बालक क्यूकर के करूंगी। जिम्मेवारी तो सारी पड़ी थी। सारी पड़ी थी। तो वो बोल्या, माँ, न्यू के काम चालै सै, अर कुछ उठ्या कर, अपणी योगा यागा करया कर। माँ बेबे भी अपणी आपां नै संभालणी सै, पढ़ाणी सै, ब्याहणी सै। बोली, बेटा, न्यू राखती सारी हाण उम्र सी मारी जाती, मतलब इसी खाट पकड़ गई वा भी, 6 महीने पाछै वा भी। आपा मारी। हाँ, मार गी, वा भी चलती बनी। बेटा जीजी पाछै बोल्या के ब्याह तो माँ का आगे भी ना होया, पर काका ताऊ थे इसे न्यूए बोल्या, ब्याहणा तो सै, पाछा आप संभाल लेगा अपणा घर बार। हाँ। छोरी पढ़ै थी, छोरा ब्याह दिया। तो बोल्या, मैं 4 साल ताईं जा हूँ विदेश में कंपनी की तरफ तै, अपणी बहू नै बोल्या। हाँ। अर मेरी बाहण ताईं मैं पैसे भेज्या करूंगा, अर घणी दे, मेरी माँ बाबू मेरी बाहण नै न्यू राख्या करते। बड़े लाडां तै। हाँ, लाडां तै बढ़ाणी सै या, अर हमनै घणे सुथरे लाडां तै पाली। और माँ की ढाल राखणी। राखणी सै। न्यू बोली, ठीक सै, कोई चिंता की बात तो कोई नहीं। भाई डगर गया जीजी, वा तो बोली, अक मैं तो इब बाहर वो करूंगी पार्लर की दुकान है, अर गांव में मैं रहूं कोनी। बोल्या, के काढ़ेगी तू? बोली, ना कर, बोली, चाल। शहर में डगर गई उसकी नणद की छोटुआ की पढ़ाई। बोली, तू घर का काम करेगी सारा, कपड़े धोणे पाणे चाहिए, प्रेस हुई, बर्तन, रोटी, हाँ, सब कुछ तू सारा दिन उसका काम, मतलब, वा नणद नौकरानी बणा ली, पढ़ाई दी छुटवा। फिर वो पैसे भेजता, बोल्या, मेरी बाहण का नाम कापी खुलवा लिए अर फिर फट दे ब्याह देंगे ना। हाँ। वा कित के नोट जोड़ै थी। अर नणद तो इतनी कदे फोन पे बात ना करावै भाई की, हाँ। कह जब भी ना करावै, बेरा न्यू बहाने मारी जाती। पैसा कढवाई जा, हाँ। उड़ाई जा, हाँ। तो फिर वा उसनै अपणा वो जमा लिया, पार्लर की दुकान कर ली, एक रिक्शा आले ला लिया, बोल्या, रोज मन्नै छोड़ के आया कर, वो था भाई जो रिक्शा आला। उस गैल बतला ली, न्यू बोली, मेरी नणद का ब्याह कर दूं तेरी गैल। हाँ। अर तू राख लिए। हाँ। वो भी अपाहिज, अर वो ने बोदा सा था। रिक्शा ऊं चलावै। रिक्शा ऊं चलावै, हाँ। तो छोरी रोई जाती, के चारा चालै उसका। ना, के चारा चालै। उसका गैल खंदा दी। अर जी वा तो थोड़े एक छोरा हो गया नणद के, ना कदे बुलावै, ना उसनै कदे बात करावै। फिर भी वो छोरा न्यू बूझै, तू मेरी बाहण तै बात क्यों ना करावती? हाँ। अब न्यू कर रही है, न्यू कर रही है, उसका शक तो हो गया थोड़ा बहुत। क्या मन, क्या बात तो सै। हाँ, फिर कदे भी ना करावै। कदे भी ना करा। उस बाहण का, उस अपाहिज का एक लड़का हो गया, तो वो भी मर गया। उस नणद का भी घर आला हो गया। अच्छा, उसका पीछा है तो ब्याह दी। हाँ, पीछा है तो खंदा दी, ब्याह के दी। बोली, तू राखण लाग जा, न्यू समझ ले तेरा ब्याह दी। हाँ, वा के करे थी। हाँ। फिर बोली, हाँ, ए भाभी, मेरा क्यूकर गुजारा होगा? अर वो ही ल्याया करता कमा के, मैं गाम में अपणे घर सै उसमें रह लूँ। बोली, ना, वो तो मैं किराए पे दे आई। वो कहीं भी जा, मन्नै नहीं पता। वा बेबे मंदिर मंदिर में अपणे बेटे नै पाळण लागी, झाड़ू पोछा करण लागी घरां में। हाँ। मैं अपणा गुजारा करण लागी। हाँ। तो फिर उसका भाई नै कितै गाम में क्यूकर के पड़ोस में न्यू फोन करया, बोल्या, म्हारै सब ठीक ठाक सै। हाँ। बोल्या, भाई, अड़ै तो कोई ना रहता, किराएदार रह सै। हाँ। बोल्या, किराएदार? हाँ, बोल्या, किराएदार रह है। फिर उसने सोची, तू तो अचानक जाण में फायदा सै। हाँ। उसमें उसका शक होण लग गया, कई बात उसकी इसी हालत है कि बता के जा तो इस तरह आली आ जा पहली। ओ भाई आ गया, बोल्या, तू किस तरह आ गया? न्यू कहता, 4 साल ताईं गया सूं मैं। बोल्या, पहली तो न्यू बता, लता कित सै, मेरी बाहण? फिर बताण लगी के आड़े सीख रह सै, न्यू सारी कहाणी। बोल्या, बैठ के बता मन्नै। जी झूठ बोलै तो मरी। हाँ। सारी बात बताई के बोल्या, वे पैसे कित सैं जो 30,000 भेज्या करता हर महीने? हाँ। वे कित सैं? बोली, वो तो मन्नै कापी खुलवा राखी सै, जमा सैं। अर मेरी बाहण? बोल्या, बाहण मन्नै न्यू न्यू ब्याह दी थी। बोल्या, तन्नै तो चाला कर दिया, तन्नै ब्याह भी दी मेरी बहन। तन्नै बेरा मेरी बाहण कितने लाड प्यार तै मेरे बाप नै पाँच वो बुलवा के पिंड ज मांगी थी मेरी बेबे। हैं? अरे बोल्या, मैं तो इब कागज तैयार करवा के ल्याऊं सूं, तन्नै राखूं कोनी। बोल्या, तलाक दूंगा। वो छोरा कती अड़ गया। बोल्या, रे, इसनै तो तलाक मत दे। बोल्या, ना तलाक दूंगा, मैं राखूं ही कोनी। बोल्या, इतनी कलयुगी या भाभी, मतलब इसनै तो मेरी बाहण सता के गेर दी। अरे जो इब मकान मन्नै कंपनी की तरफ तै मन्नै मिल रहा है, उसमें मेरी बाहण रहेगी। अर तू कित जा। अपणी बेबे रै धोरै गया, वा भूबाट्या रोई, रो भाणजा लिया गोदी, रो पूरे उन ताईं कपड़े देवा के ल्याया, बर्तन देवा के ल्याया। उसका घर कती सा जमवा दिया जी, घर बसवा दिया। घर बसवा दिया। अर उस ताईं नै बोल्या, तन्नै तो मैं बड़ण ना दूं। पूरी उम्र भी ना बड़ण दूं, चाहे तू एक रह ले, चाहे मन्नै न्यू रहणा हो जाए। तो मैंने कोई इसे इसे भाई भी हों सैं बेबे, खराब न्यू नहीं कहते, उन बढ़िया करया वा छोड़ी। पर बाहण के लिए तो देखो उसने ना जीजी, बढ़िया करी, छोड़ दी, बढ़िया करी। का भी घर उजड़ गया। बेटा इसा इसा भी सै इंद्रकला। एक जगह एक का तीन बेटा। जी जी, एक का तीन बेटा है, तन्नै आज की कलयुग की बात बताऊं। तीन बेटा, तीन्यू अफसर। बाप गयो मर। अर जीजी माँ रहा करती घर नै। तीन्यू बहुआं नै उसको जीणो हराम कर दियो। तीन्यू भाई विदेशां में जा रहा था। अर तीन्यू बहुआं नै बुढ़िया को जीणो हराम कर दियो कती। हैं? तो जीजी उननै जाण पार्टी किसे नै बताई होगी, अक भाई तेरी माँ इतनी दुखी रह, तम के तम के विदेश के विदेश जाणा, के अफसर बणना सो, अक थारी माँ इतनी दुखी हो रही सै। तीन्यू भाई बतलाया फोन करके, अर तीन्यू आ गया घर में। अर तीन्यू बहू बुला ली, तीनुआं का जी तलाक का कागज बनवा दिया। तीन्यू भाइयां नै तलाक का कागज हाथ में दे के साइन करके बोले, कित जाओ, उरै रहेगी मेरी माँ। तो जीजी कलयुग में इसा इसा बेटा। फिर बेबे गड़गड़ावै ना, राख लो। न्यू बोले, बेशक है, इब गड़गड़ाए तो कुछ ना हो। अरे असलियत की तो जान पड़ती। इब तो बोले डोर छूट गई, इब कुछ ना बणे, बेशक अपणा घर में तीनुआं ताईं तलाक दे दिए, तीन्यू भाइयां नै अपणी माँ के खातर। इसा इसा बेटा सै जो माँ के ऊपर न्यू जान दे दी। या भी एक कहावत बन गई। ये कहावत है, कहावत बन रही सै जीजी, ये तो बहुत चाल रही सै। चाल रही सै। कती नई हकीकत होएड़ी सै। तो मैं तो न्यू कहूं सूं भगवान इसा तो एक एक बेटा तो भगवान सब नै दिए। और जो माँ की सुणे, माँ की, हाँ, माँ की सुणे, बाण। और उस बाण का न्यू सोचे तो कौन था, माँ थी ना, बाप था ना, उस दुनिया में आदमी था ना, के रह गया बाण? जीजी भाई था, भाई बेचारो के करे। कट कर दे।